जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। स्वागत हे। संगवारी हो, अभी हमन जात हन मूवी देखे बर। आज संडे हरे ता, है ना? एती देखो, नवा नवा सूट पहन के जात हन आज। चलो, आ जाओ। वो भिलरा नीचे। और पकड़ नहीं सको, भिलराथे ता, बतात हों। मैं धरा तो रहूं बे। कोन धरही? आप नहीं धरहू ता। संगवारी हो, बहुत गुस्सा हूँ मैं, हाँ, पतिदेव से। काहे गुस्सा हे? नहीं बताऊँ। हाँ? काय बताऊँ? काहे गुस्सा हे? संगवारी हो, पूछा एकर से, काहे गुस्सा हे यार? हाँ, बस बहुत गुस्सा दिलाथे संगवारी हो। आज संडे, आज बाहर ले जाहूँ करके बोले रहिस हे शॉपिंग कराए बर। वो कहाँ बाहर लेगही? 5 बजे सूत के उठिस अपन। संगवारी हो, चलो चलते हैं मूवी देखने। संगवारी हो, आज प्लान कुछ और रहिस हे, मूवी जाने वाला नहीं रहेन आज तो हमन मार्केट जाने वाले रहेन शॉपिंग करे बर, है ना? लेकिन कहाँ, पूरा प्लान पूरा ऐसे चेंज होइस हे ना। पूरा एक हफ्ता से इंतज़ार करत रहेन, मार्केट जाबो, मार्केट जाबो, और इमन पूरा गोबर गणेश कर दिस। ब्राइटनेस अच्छा नहीं आता, देख ले, बना ना, टाइम बना। बस मूवी ले जाए बर तो एक नंबर हे ना। कैसे, काबर नहीं लेगे हो शॉपिंग कराए बर? पैसा नहीं रहिस जी, पैसा नहीं रहिस। ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई। अतका कल्लई संगवारी हो, पैसा नहीं है एकर कना बेचारा का। पैसा नहीं है। तब मैं कर लेते हूँ ना, लेके बस जाते हो आप। तो चल दे देते ना। मैं कर देते हूँ खर्चा, आप लेके बस जाते हो। गाइस, मन का बोलथे पता है? अपन पति के पैसा ला तो पूरा मेकअप में, वो शॉपिंग में खर्चा कर, खर्चा करा दिस। देखा संगवारी हो, सही बात मत बोले करा, सही बात बोलिहा तो अच्छा नहीं लगे मोला, ठीक है? ऐसे कुछ नहीं है, पकड़ो मोबाइल ला, नहीं उठाते। संगवारी हो, ऐसे कुछ नहीं है भाई, पति देव मोर। जय जोहार संगवारी हो। आ गन हमन, पहुंच गेन। कहाँ पहुंच गए जी? Movie hall. Movie hall में पहुंचने वाला है हमन। आप मन भी पिक्चर देखे जाए करो संगवारी हो, टाइम निकाल के। बस शॉपिंग मत कराए करो, पैसा बचाए करो। शॉपिंग मत करे करो। हाँ, मूवी दिखाए करो, ठीक है? अब रखो। संगवारी हो, मूवी हो गई खत्म, सब जात हे, देख सकत हो, है ना? इतना बकवास मूवी। तो आप ला कैसे लगिस जी मूवी हा? मूवी ठीक नहीं रहिस भाई। मूवी पूरा देख डाले, लेकिन मूवी के नाम नहीं पता। और मूवी इतना बकवास रहिस हे, आधे में ही छोड़ के चले गए। बहुत झन मन इंटरवल में ही खाली कर दिस, लेकिन हमन फिर, हमर खाए के खत्म नहीं हो रहिस पॉपकॉर्न, तेकर सेती बैठे रहेन संगवारी हो। जैसे ही पॉपकॉर्न खत्म होइस हे, ए संगवारी हो, छोटे छोटे लइका मन ला देखो, अग्निवीर नया नया जो आए हे अभी, ते मन ह लइका असन दिखथे संगवारी हो एकदम। ये देख मोर भाई असन दिखत, पोसन असन ना। ए दे दे। हाँ, बुलाओ ना। संगवारी हो, ए मन छोटे छोटे लड़का, ए मन सब अग्निवीर वाले हरे। ये दे जात हे सब। सब छोटे छोटे लइका मन ला देखो। संगवारी हो, ये देखो, हमन ह रील्स बनाए बर रुक गे रहेन यहाँ पे। हमन यहाँ पे वीडियो वगैरह शूट करे लग गे रहेन। हमन यहाँ पे वीडियो वगैरह बनाए लग गे रहेन थोड़ा देर के लिए, और एकदम पूरा खाली हो गए, देख सकते हो, सब चले गए हैं ना। कितना मस्त कटिंग करे संगवारी हो, देखो घास ला ना, बहुत मस्त लगत हे यहाँ पे, एकदम शांति है। सब मूवी देख के चले गए। वैसे आज के मूवी एकदम बोरिंग रहिस हे, मोला बिल्कुल मजा नहीं आइस हे। देखो कितना मस्त फिनिशिंग से कट होए हे। अप डिप, अप डिप ऐसे टाइप से हे। त मस्त। ओती पति देव गे हे अभी गाड़ी लाए बर, कति हे दिखत नहीं हे। वो देखो, वो एक ठो बस कार दिखत हे दूर में, वही बस, वही हरे। पूरा खाली हो गया पार्किंग, देख सकते हो, एक भी गाड़ी नहीं है संगवारी हो। मोला ऐसे लगत हे मैं कब घर पहुँचों और ये सूट ला निकालों, चेंज करों। बहुत गर्मी लगे लगे काबर की, है ना संगवारी हो। आज के प्लानिंग मैं शुरू में बताया ना आप मन ला, मार्केट जाए के रहिस हमन के, संडे हरे तो बाहर जाबो, मार्केट जाबो ऐसे करके। और जेकर मन साथ हमन जाथन ना, दीदी मन साथ, ओमन, मतलब ओमन भी जाबो ऐसे बोले रहिस हे। फिर अचानक से जाना तो फौजी के ड्यूटी, कभी भी कुछ भी कमांड मिल जाथे, तो एकर मन के ड्यूटी थोड़ा सा चेंज हो गया, ओकर वजह से नहीं हुआ पाइस संगवारी हो। वो दे आथे पति देव ह। मोला नहीं लेगो का जी? लिफ्ट, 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 लिफ्ट। रुको, रुको। कहाँ जा रहे हो सर? मेरे को भी ले जाओगे क्या? हैं? मेरे को भी बैठा लोगे क्या गाड़ी में? नहीं बैठाऊंगा मैं। मैं तो बैठूंगी। नहीं बैठाऊंगा। मैं तो बैठूंगी। संगवारी हो, नहीं बैठाऊं कहाथे, देखो। रुक जाओ, बंद तो करने दो। देखो संगवारी हो, ये राज बनात हवे ऐप पे। वो भी इतना सारा। संगवारी हो, इतना सारा कार बनात हे, बताओ ना आप मन ला। काहे बना? काबर कि पति देव के फ्रेंड मन के, दोस्त मन के डिमांड है, हमन ला अप्पे खाना है करके। हाँ। ओकरे मन बर बनाओ। बहुत टाइम लगी इतना सारा बनाए में, लेकिन खांसी आ गए संगवारी हो, जरो भूंजो के। हाँ, नहीं जा रही हूँ ना। टेम्परेचर कम कर दो ना थोड़ा। कितना? कम करके रहने दे। हाँ, देखो संगवारी हो, कौन कौन ऐप खाए हो बताओ। पहले तो मैं भी कभी नहीं खा रहे हूँ, लेकिन बाद में अच्छा लगे संगवारी हो यार। उसको ढक दो ना जी। ये देखो संगवारी हो, आज इतना सारा अप्पे बनाए हो मैं, हाँ, पूरा एक कढ़ाई भर के, काबर कि पति देव के दोस्त मन के डिमांड है, वो अप्पे खाना है ऐसे करके। संगवारी हो, सुबह सुबह का टाइम है और मैं अभी देखिए आप मन किचन में अप्पे बनात रहे हो, इतना सारा बनाया हूँ पहली बार। तो आपके दोस्त मन ला पसंद आही, कुछ इनाम मिलही मोला? फरली मिली ना तोला, संगवारी हो, एला फरली मिली। फरली? वो का होथे? फरली नहीं जानते, नहीं जानते, छुट्टी होथे। अच्छा, लीव, छुट्टी। लीव, हाँ। संगवारी हो। लीव मिली संगवारी हो। ओकर बदला, मतलब अप्पे के बदला छुट्टी मिली है ने? हाँ। त घूमे जाबो तहन मस्त, ठीक है? संगवारी हो, एला 5 दिन के फरली मिलही। बस, हाँ, ठीक है, काफी है, 5 दिन। मोला बस कि आप ला भी साथ में? तोला बस मिली, मोला थोड़ी मिली, बनाया तो तैं। वाह, त छुट्टी तो मोर वैसे में तो मोर रोज छुट्टी रहिथे भाई, आप ला भी मिलही तब तो साथ में घूमे ल जा सकबो का, मैं अकेला कहाँ जाहूँ? संगवारी हो, दिन हमन अप्पे बना रहे हैं तो हमर सर मन देखिस हवय तो बोलिस हवय कि यार हमन ला खिला दे अप्पे, अप्पे करके, तो ओकरे नाम से अप्पे बनाए हवय। देखो, वीडियो बनाए के डालबे ना, त देखथे सब, तब आप फिर ऐसे बोलथे, हमन ला भी बना के खिलाओ करके। त बनाओ संगवारी हो, सोच सकथो मैं के बजे के वीडियो, पता है आप लोग? हाँ, बहुत भीड़ है ना। 6:30 बजे के बनात हो, ठीक है ना? अभी कितना बजे थे? 6:30 बजे तो सुतत नहीं है, सोए रहे। नहीं, सोए रहे हो। ठीक, 5:30 बजे उठा दी संगवारी हो आज, जबरन के। झूठ बोलत हे भाई। जबरन के फोन करके 6:30 बजे उठा दिस। आज पता नहीं कुछ झाड़ू वाड़ू लगाए वाला प्रोग्राम रहिस हे बाहर में। तो साफ सफाई नहीं करना है का अपन आसपास के? ऐसने छोड़ के भी लगा दे। फोटो खींचे बर आए रहिस संगवारी हो, तो सब लोग झाड़ू वाड़ू और नाली वाली साफ करना रहिस हे। लो, कुछ कहना चाहत हो का? जय जोहार संगवारी हो। संगवारी हो कर गला बैठ गई। संगवारी हो, मोर गला बैठ गया, तभी मैं चाय पिया। ठंड में, सॉरी, गला बैठथे समझ आथे, गर्मी में गला बैठ गया। संगवारी हो, मैं अदरक वाला चाय पीता हूँ, लेकिन चाय सेहत के लिए अच्छा नहीं है, लेकिन थोड़ा फिर भी हैबिट हो गया है। पी लेता हूँ, का करबे। दूसरा ला बोलथे संगवारी हो, चाय मत पिए करो, चाय अच्छा नहीं होय, ऐसे कि सब झन ला। तो मैं नाश्ता करे के बाद में थोड़ा सा चाय पीता हूँ, ऐसे नहीं कि मोर हैबिट है, हैबिट नहीं संगवारी हो। खाली पेट में चाय पीहू ना, वो नुकसान करथे, कुछ खाए के बाद पीहू तो उतना ज्यादा नहीं करे, है ना? ऐसा नहीं है कुछ, खाली पेट में ज्यादा नुकसान करथे। और ऐसे में कम करथे। हाँ। लाल चाय नुकसान नहीं करे लेकिन बिल्कुल भी। पहली बात तो चाय नहीं पीना चाहिए। मैं तो नहीं पियो था। मैं चाय नहीं पियों संगवारी हो, मोला चाय पिए के आदत ही नहीं, बिल्कुल। संगवारी हो, चाय नहीं पिए, काबर कि खून पीथे संगवारी हो। काकर खून ला पियों संगवारी हो, आप ही मन बताओ, मैं एकर खून पीते हों, त ये अतका मोटा ताजा तगड़ा दिखिस का, बताओ। जरूरी है का? चुसा कैसे सिंगल हड्डी, सिंगल हड्डी बन जा रही थी अभी तक। संगवारी हो, मोटा जरूरी नहीं कि तैं मोटा दिखत हस, एकर मतलब तोर अंदर में ज्यादा खून होही। ऐसे थोड़ी है। जेन ज्यादा मोटा दिखथे, ओकर अंदर ज्यादा खून नहीं रहे, कम खून रहिथे। कुछ भी, मतलब, हवा में फूल जाए रहिथे का? हमर बबली ला ले ले, बबली मौसी ला देखे हस? बेचारी के अंदर खून नहीं हवे। बबली मौसी के याद आगे, देखो एला। संगवारी हो, बहुत ज्यादा गर्मी लगत हे। अजी हाँ, मैं मोटी हो गई हूँ। खा खा के बस खात हे, एक्सरसाइज करना नहीं तो मोटी नहीं होबे। संगवारी हो, किचन में घुसे घुसे मैं पसीना से ऊपर से नीचे पूरा नहा डाले रहिथों, तरबतर हो जा रहिथों। ओकर बाद भी एला एक्सरसाइज के पड़े रहिथे, अतना एक्सरसाइज हो जाथे दिन भर, है ना? अरे तो एक्सरसाइज नहीं करते चल ठीक है, लेकिन संगवारी हो, बताओ, पसीना निकलत हे वो तो ठीक है भाई। हाँ, तो लेकिन खाना भी कंट्रोल होना चाहिए ना, जितना जरूरत उतना ही खाना खाना चाहिए। मैं आपसे कम ही खात हूँ, जब संगवारी हो, देखो ये बात में संगवारी हो, एक बात बताओ। ये बात में बिल्कुल भी सच्चाई नहीं है, ठीक है, मैं बतात हूँ आप मन ला, एकर से कम ही खात हूँ, और ये चाहत हे कि ये जितना खाए ना उतना ही मैं भी खाऊँ, लेकिन ये हो नहीं सके। देखो, एकर पेट देख सकते हो संगवारी हो, कतेक बड़े हे, पेटा हरे, और मोर पेट, रुको यार, मोला बोला ना, पहले बात कंप्लीट होने दो, ठीक है? और खाए ल बैठे रहिथन ना, तो मोर दो तीन रोटी में मोर पेट भर जाथे, लेकिन ये जबरदस्ती ठूस ठूस के जबरदस्ती एक्स्ट्रा खिलाई देथे, खा मतलब खा ऐसे करके। अब मोला बोला, बताओ। अभी संगवारी हो, बात ऐसे है भाई, ये बिल्कुल सही बात बोलिस हे भाई। कैमरामैन फोकस कर। थोड़ा से झुकाना के मोबाइल। अरे ऐसे ऊपर। संगवारी हो, बिल्कुल सही बात बोलिस हे भाई, लेकिन एक ठो बात ये गौर करा आप मन हा कि एक ठो रोटी खाए के बाद एकर पेट भर जाथे, तो काहे नहीं भरी संगवारी हो? एहर खाही, पानी पूरी खाही, फिर आलू टिक्की खाही, फिर डोसा खाही, बचे खुचे पेट में जगह बच गए तो का खाथे? मोमोज खाथे। तो जेन ये सब चीज खाथे तो संगवारी हो, एक ठो रोटी तो खाबे करही, दो ठो टोटा में नहीं धसे, है कि नहीं? कुछ भी। तो संगवारी हो, मैं ये बोलना चाहत हूँ कि अगर जब तक हार्ड वर्क नहीं करही, तो अभी एला एक ठो रोटी खाना मुश्किल है भाई। जब ये ज्यादा हार्ड वर्क करही ना, तब अपने आप तीन ठो चार ठो रोटी ला पेल के खाही संगवारी हो, तब एला समझ आही। अभी बोलत हे ना कि बड़ा मैं एक ठो तो एक बात बताओ, का मैं रोज डोसा खात हूँ, रोज मोमोज खात हूँ? अरे नहीं, हफ्ता में एक आध, नहीं, महीना में तीन बार ला देवत हूँ संगवारी हो, तो बहुत बड़ी बात है। संगवारी हो, नहीं लाने खुद। और मैं एक बात बतात हूँ, अभी अभी के खबर बतात हूँ, अभी अभी ना दो बार मोमोज लाइस हे, है ना, अभी अभी बात है, दो बार मोमोज लाइस हे, और मैं किचन, रुको, मैं किचन में रोटी, चुप रहो, मैं बता, ये नहीं खाओ, झूठ, झूठ, झूठ। नहीं, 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 मैं बोले नहीं हूँ, मैं बोले नहीं हूँ, नहीं खाओ करके। ये मोर रोटी बनात ले, मेरे बैठ के टेबल में यही जगह है, देख लो, बैठ के दोनों बार हरे, मोमोज पूरा खत्म, सफाचट, मोर रोटी बना के हाथ ले मोमोज पूरा गायब, अपने खा देवत रहिस, और नाम मोर होथे। तो संगवारी हो, गर्मी लगत हे, कइसे गर्मी लगत हे, तो भैया गरम चीज मत खा के मैं नहीं खवाए हूँ। हैं, तो मोर गलती थोड़े संगवारी, बताओ तुमन, एकर लिए मैं लाता हूँ, एला तो वैसे ही पसंद है। मैं पानी पूरी खाऊँ नहीं, मोमोज खाऊँ नहीं, हाँ। और आलू टिक्की खाऊँ नहीं। हाँ, कैसे खा ले तू वाले? तो ये नहीं खाऊँ, तो मजबूरी मोला खाए पड़े संगवारी, का करिए, पैसा लगे है तो। संगवारी हो, एक चीज और, आप मन, मैं जब पिछला व्लॉग डाले रहे हो तो कोई कोई मन कमेंट करे रहिस हे कि अप्पे बनाए के रेसिपी बतावे करके, तो मैं आप मन ला शॉर्टकट में बतात हूँ एकदम जल्दी जल्दी, काबर कि कुछ कठिन नहीं है, बहुत इजी है बनाना, एक बार में ही समझ के सीख जाहू। वैसे यूट्यूब में तो सब कुछ वैसे भी अवेलेबल रहिथे, सर्च करू तो, है ना। सही बात है संगवारी हो, एकर रेसिपी है यूट्यूब से थोड़ा हट के रहिथे, क्योंकि हाई प्रोफेशनल रेसिपी एकर है। यूट्यूब ऐसे कुछ नहीं है, मोर पास जितना सामान अवेलेबल रहिथे ओकर हिसाब से मैं बना देता हूँ, है ना। सब सामान रहिथे तो जो जो में डलथे तो और भी ज़्यादा टेस्टी लगथे, नहीं रहे तो कुछ कमी हो जाथे, है ना। तो संगवारी हो, अरे यार, रेसिपी बोलने पर नहीं देवे। यूट्यूब वाला मन ला हमर घर आए ला पड़ जाही लगत हे। एकर बात ला ध्यान मत दू, मैं बतात हूँ आप मन ला रेसिपी, ठीक है, सुनो ध्यान से। मैं रात को सूजी के जो आटा रहिस ओला भिगा के रख दे रहे हूँ संगवारी, जितना सारा बनाना है ना, मतलब मैं डेढ़ पैकेट नहीं, एक पैकेट और थोड़ा सा और बचे रहिस ओला करे रहे हूँ। पूरा कितना केजी के रहिथे जी पैकेट? आधा केजी कुछ है ना। तो क्वांटिटी खाने के हिसाब से हाँ, जितना तो एक दोस्त मन खाबो बोलिस तो बहुत सारा करे रहे हूँ, तो उतना सारा भिगा के रख दे रहे हूँ सुबह तक। और सुबह वो थोड़ा सा फूले फूले टाइप से, हे टाइप से हो गए संगवारी, थोड़ा फोम फोम टाइप से, है ना, जैसे हमन इनो डालथन तो होथे ना वैसी। ओकर बाद में थोड़ा सा एक्स्ट्रा इनो भी डाले हूँ, काबर कि ओकर से और भी मस्त एकदम सॉफ्ट बनथे, हल्का सा इनो भी डाल दूँ तो इनो डाले हूँ। और मैं बारीक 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 प्याज, टमाटर, धनिया, मिर्ची और कुछ जैसे खीरा वगैरह भी काट के बारीक बारीक डालना चाहो तो भी डाल सकते हो, है ना। और ओकर अलावा नमक डालूँ संगवारी हो, नमक, और ऐसे हल्दी वल्दी कोई मसाला नहीं डालना है। कई कई झन मन डालथे भी कलर के लिए हल्दी, लेकिन मैं नहीं डालूँ, मोला इसे वाइट ही अच्छा लगथे, है ना। ओकर बाद ओला अच्छे से एकदम फेंट लेना है संगवारी हो, एकदम मस्त से, बहुत टाइम तक फेंट लेना है, एकदम झाग झाग टाइप से दिखे धर लेथे हो, अलग ही पता चल जाथे, है ना। ओकर बाद फिर का है, पैन में जो ओकर पैन रहिथे, सांचा रहिथे, ओमा डाल डाल के, है ना, डाल देना है ओमा, सब खंड में डाल देना है, तेल लगा के, ओकर बाद ढक देना है। और बीच में खोल के देखू संगवारी, ज़्यादा टाइम तक नहीं, 2 मिनट भी नहीं लगे, 1 मिनट में ही खोल के देखू तो मतलब पता चल जाथे, छू के देखू तो चिपका नहीं हाथ में ना, पक के गे करके पता चल जाथे। फिर तेल डाल के ओला फिर पलट दो, फिर सेक दो। और फिर ओकर सबसे मेन चीज़ हरे लास्ट में ओला तड़का लगाना, क्योंकि ओकर से ही ओकर स्वाद और भी अच्छा आथे, है ना। जब तक तड़का नहीं लगाऊ ना तो एकदम सिंपल सा ऐसी लगथे, मज़ा नहीं आए। तो लास्ट में कड़ी पत्ता, सरसों और लाल जो सूखा मिर्ची होथे वो, अगर चाहो तो, या फिर कड़ी पत्ता और सरसों में काम चल जाथे। ये दोनों में करके ओला मस्त कढ़ाई में करके फ्राई कर लो संगवारी हो, जैसे अभी मैं करे हूँ, दिखा रही हूँ आप मन ला, है ना। ओकर बाद फिर जो भी आप मन ह मोमोज के चटनी जैसे बनाथे वैसे कुछ भी अपन हिसाब से चटनी बना के मस्त खाओ। मैं तो टोमेटो केचप के साथ ही खा लेती हूँ, मोला वैसे ही अच्छा लगथे, है ना, बहुत मस्त लगथे संगवारी हो। कभी कभी बना के ऐसे कुछ अलग नाश्ता बना के खाए में ना बहुत अच्छा लगथे। आप मन भी ट्राई करो और कौन कौन ला अप्पे पसंद है कमेंट में जरूर बताओ, काकर काकर घर बनथे, नहीं बनाए हो आज तक तो बना के जरूर देखो। यहाँ पे बहुत झन मन नहीं जाने, है ना, मैं इसी वीडियो में बना के डाले रहूँ पिछले टाइम, तो मोला बहुत झन पूछत रहिस कि वो क्या चीज़ था ऐसे करके, मतलब जे मन ह यूपी के है, कई झन मन ह, कई झन मन ऐसे महाराष्ट्र के ना, बहुत झन मन नहीं जाने, मतलब का चीज़ से बनथे, का हरे ऐसे करके नहीं जाने। हो सकथे ओमन दूसरा नाम से जानत होही, ऐसे भी हो सकथे ना, लेकिन चलो संगवारी हो, मिलथों थोड़ी देर बाद। अभी मोला एकर लिए पैकिंग करना है, अप्पे पैक करना है, ले जाही ओकर लिए, ठीक है, बाय बाय। संगवारी हो, शाम के टाइम में हूँ, मैं अभी सो के उठे हूँ। शाम के अभी वही 6 बजत हवे। अभी सो के उठे हूँ संगवारी हो। यहाँ पे तो अभी भी बहुत धूप है, मोला बहुत भूख लगथे शाम को। जैसे ही मैं सो के उठूँ, पता नहीं मोला इतना भूख क्यों लगता है, है ना। मोर साथ ही ऐसे होथे कि सबके साथ होथे संगवारी हो, कमेंट करके बताओ। सो के उठे के बाद भूख लगथे, कुछ ना कुछ खाए के मन लगथे, है ना। तो मैं अभी यहाँ पे खीरा छीलत हूँ, खीरा खाऊँ करके। मोला अच्छा लगथे संगवारी हो खीरा ला ना, मतलब खाना के साथ खाए से ज़्यादा अच्छा ऐसे ही खाए में लगथे मोला, वो भी बिना नमक के, ऐसे ही बिना नमक के साथ भी नहीं, ऐसे ही बिना नमक लगाए मस्त लगथे, बस कड़वा मत निकले, है ना। तो अभी खीरा छील लेथों, एक ठो खीरा मैं खा चुकी हूँ पहले ही, अभी एक और खात हूँ। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, खाना के साथ मैं ज़्यादा नहीं खा पाऊँ, खाना के साथ बस मैं दो तीन स्लाइस ही खा पाता हूँ, मन नहीं लगे खाना के साथ खाए के। संगवारी हो, एक ठो चीज मोला अभी अभी पता चलिस हे, है ना। कई बार खीरा मन कड़वा रहिथे ना, हमन देखथन हमेशा खीरा कड़वा रहिथे साइड साइड, है ना, तो ऐसे काटे के बाद फिर ओला ऐसे घिस दे ना ऐसे करके, तो ओकर जो कड़वापन है वो चल देथे, ऐसे बोलथे। अब पता नहीं भाई होथे कि नहीं, लेकिन जितना बार भी मैं ऐसे करके खाए हूँ ना, तो मोला कड़वा नहीं लगिस हे सही में। अब पहले से ही कड़वा नहीं होही खीरा तो बात अलग है, लेकिन ऐसे तो हमेशा कड़वा निकल जावत रहिस, लेकिन अभी जब से मैं ऐसे करके खाती हूँ, और ये वाला हैक ला ना कौन बताइस हे बे? मोरे भैया आए रहिस एक बार, पंकज भैया, यही क्वार्टर में देखे रहो आप मन, वही बताए रहिस संगवारी हो। अभी देखो, बिल्कुल कड़वा नहीं है, एकदम मस्त लगा टेस्ट। तो संगवारी हो, आज के व्लॉग वो बहुत ज़्यादा लंबा हो गया हवे, मतलब कल से बनात रहूँ मैं, शाम से मूवी देखे ल गे रहेन तब से आप मन देखे हो, फिर सुबह नाश्ता वास्ता पतिदेव के साथ हंसी मजाक बातचीत चलिस हवे। तो आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट में ज़रूर बताओ संगवारी हो, अच्छा लगिस होही तो लाइक ज़रूर कर दो, ठीक है। और जैसे ही पतिदेव ला टाइम मिलही कि हमन कोशिश करबो कि कुछ साथ में फनी टाइप के व्लॉग बनाए के, रील्स वगैरह बनाए के संगवारी हो, शॉर्ट्स। ओला बिल्कुल अभी टाइम नहीं मिलत हे, ओकर ड्यूटी ही वैसी है अभी, ओला टाइम ही नहीं मिलत संगवारी हो, खाना खाए बर बस आथे मात्र, आराम करे बर भी टाइम नहीं मिलत हे। तो मैं ओला कैसे बोलूँ कि मोर साथ व्लॉग बना, रील बना करके, है ना, नहीं अच्छा लगे ना। थोड़ा सा एक्स्ट्रा टाइम मिलथे ना तो बोलबे तो ठीक लगथे, और ओकर आराम करे के टाइम में मैं ओला रील बनाए बर, व्लॉग बनाए बर नहीं बोल सकों संगवारी हो, ठीक है। आप मन भी ये चीज़ ला समझथो, है ना। चलो फिर आज के व्लॉग ला इतना ही रखथन। अच्छा लगिस होही तो लाइक जरूर कर दू, चैनल में नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। चलो फिर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।